समाज ता इन्ना खतरका धर्मन परदा गे पद्दा पद्दा हर चाला चाला कालर की नम्है रीति रिवाजन, संस्कृतिन, देश भाषान नंग्है पहचानन एदा लक्कर रअदस। ई चितरंजन भैयस गे और नम्है लोल्हा चुना छोटका छोटका ख़द्दय भी बराल ने चितरंजन की नकल नना गे अबड़ा ख़द्दारिन और इसन जहाँ समाज नू बरचका हर पद्दा पद्दा टोला टोला ता बरचका ख़द्दारिन सौंसे जिया तरती होरमारिन जय धर्म नना लगे। जय धर्म। तो सचमुच नू इन्ना एरे नंग्है समाज नू, आदिवासी समाज नू इवंदा शक्ति रई कि नम्है कुँड़ुख़त नू नंग्है परंपरा, नंग्है आदिवासी समाज नू हूँ नम्है समाज लेखा किसी समाज नू शक्ति और पावर मल्ला। लेकिन इद नाम बल्लर की ना, इन्ना नन्ना समाज नू कोरआर की नन्ना की समाजन ख़ोंड़हन परदाचकत रअम बहिन गुठियाई। और नंग्है आदिवासी समाजन किय्या तरा टिड्डकत। और इन्ना गूटी नंग्है आदिवासी समाज खतरकी रहचा। लेकिन धर्मेस की दया रहचा कि और एका बारी सृष्टि नम्है शुरुआत मंजा बारी नंग्है आदिवासी दुनिया नू सिरजन पहले मंजका ने ककड़ो लाता नू सिरासिता नू भैया बहिन। तो आ सिरजरका आल ख़द्दत ई संसार नू मंजकत, लेकिन अपन समाजन अम्बर की नाम दूसरा नन्ना सदाना की समाज नू आर गही धर्मन ननर के आर गही धर्मन परदाचकत, आर गही ख़ोंड़हन कालर के ख़ोंड़हन परदाचकत। अइय्या नू नम्है समाज ता नम्है संख्या घटरा केरा और अक्कु नम्है ख़द्दे ख़र्रा गे नमा गे एवंदा तकलीफ मना लगी कि नमा गे हर समाज नू कोड ख़क्खरा, आर गे संगे साथ चिअर के आर गही समाजन परदाचकत, आर गही कोड नेचका चिचकत। अक्कु नन्ना समाज ता आलय नंग्है मझी नू ओन्द्रय तो बरनय का नम्है ख़ोंड़हन परदा के नम्है कोड नेआ गे। अगर नमा गे शक्ति रई तो ने तो नन्ना समाज तर मेख़े तो बरनय का नम्है समाजन एदा गे, नम्है ख़ोंड़हन परदा गे, नम्है हक अधिकारन नेआ गे, नम्है कोड नेआ गे बरओर, कभी मल बरओर। से ले होरमय गे एकदम ठनना रई नंग्है सरना धर्मन कि नम्है दादा परदादय इन्ना नम्है चाला टोंका नंग्है ख़द्द ख़र्रा बरओर लियम नम्है धर्म और समाज ननोर नंग्है आदिवासिर की मंदिर हिके बअर की ना एकासे नाम पतड़ा कादत और कड़रकन हेद्दत, लड़ंग बेद्दर की और अतख़न पंडी कमदत दरा हेद्दत, कोहा ले पंडी कमदत। से लेखा नंग्है धर्मन अतख़ा पंडी लेखा हेअर की नंग्है पुरखय उइय्याय और ई चाला टोंकन बछाबअर की नंग्है समाज धर्म नना गही मंदिरन बछाबाचय। नंग्है आदिवासिर की मंदिर एकसन हिके, नम्है प्राकृतिक पुजारी नंग्है चाला टोंका नंग्है मंदिर हिके, नंग्है मंदिर एकसन हूँ मल्ला धर्म बहिन गुठियाई। नन्ना गही मंदिर, कोहा कोहा बिल्डिंग कमा कमा, सिंगरआ पछतरआ की, आर गही तम्है सांवरअर की झबरअर की तम्है मंदिरन बिल्चता लगनय। और हर समाज नू काठ की ख़ज्जे की मूर्ति कमा कमा या सोना चबा चबा दिम बिल्चता लग केरन अतरम ना बिजरअर की आर गही संगे नाम काला लग केरदत। नम्है ऐसा धर्म हिके कि प्राकृतिक धर्म लेखन एन्दर धर्म नू शक्ति मल्ला। नाम 80-84 लाख करोड़ गही जिया जंतुर जतना मन्ने मास, जतना हर समाज ता आलय गे नाम सेवा नन्दत। नाम धर्मेसिन सेवा नन्दत, धरतीन सेवा नन्दत, और चालासिन सेवा नन्दत। धर्मेसिन नाम सेवा नन्दत, धर्मेस हर समाज ता आलय गे बिड़ना चिदस। नाम धरती आयन पूजा नन्दत, हर समाज ता आलय गे अन्न और पानी ओना मोख़ा गे चिई। और नाम चाला आयो धर्म सेवा नन्दत, हर समाज ता आलय गे ताकत चिई सांस होआ गे। अगर चाला आयो मा रहचा सांस मंचे ओपा के लिए धरती नाम एकसन जोत पाके। हर समाज ता आलय गे नाम धर्म नन्दत, लेकिन दूसरा समाज ता आलय अपन अपन समाज के लिए धर्म नन्नय, अपन एड़पा के लिए, पल्ली के लिए धर्म नन्नय, और नन समाजन अम्बनय चिनय। लेकिन ऐसन नम्है आदिवासी समाज के कि नाम हर समाज ता आलय गे नाम सेवा नन्ता चिदत, चेंप मेख़दत, बिड़ना नेदत, ताका नेदत, एन्ने लेखा और एन्दरा शक्ति रई नम्है समाज ता शक्ति लेखा। से ले होरमा पेल्ला जोंख़य, नया नया नवजुवक लड़कय एकदम होरमर बरना की प्रयास नना। अक्कुन एरा बहिन गुठियाय, एंग्है एड़पन ता कत्थन तेंगेन कि एंग्है आलस कोई भी विपत की चलते, कोई भी परेशानी की चलते इन्ना एंग्है आलस एड़पा नू मा रहचस। और एम चाला टोंका काल कम एका बारी मुड़मा टोंका नू शुरुआत नंगा धर्म गुरुस बंधन शुरुआत नंजस। आ बारी एम चित्रकूटन ता आलम संगे संगे एका बारी सुरुन सबरिन देम काला हेलरकम। कालते कालते आस बाचस धर्म गुरुस कि एन्ने लेखा मा अपन अपन पद्दा नू कालर के अपन अपन नम्है समाजन परदा के और होरमारिन चाला टोंका होके बहिन गुठिये बाचस। से आदिम एंग्है जिया नू खुपचा और एंगा गे सोच रहचा कि एन छोटे रहचन अबरी एंग्है पद्दा नू सदन रहचा आर गही साथ नू एन पूजा नना कालियन आर गही मंदिर नू। और सावन पूजा नना कालियन, सावन पूजा नना, दसई पूजा नना कालियन, दसई पूजा नना कालियन। तो एंग्है जिया नू घोख उइकी रहचन एन। कोर एंग्है आदिवासिर गही मंदिर एकसन रओ जे रोज कालर के आर लेखा मेना पूजा धरम अड्डा नू कालर के एन पूजा नना बअर की एंग्है सोच रहचा। एंग्है सोच धर्मेस गही दुआ लिखचका रहचा। हकीकत नू नम्है आदिवासिर गही मंदिर एंगा ख़क्खरा केरा। तो एम्है चित्रकुटा पद्दा नू एका ओरता ही धरम नना मल कालियय। अइय्या एम्है तीन झन बबुगर और एन मुक्का भरनेन कालियन मुड़मा टोंका। और एंग्है धरम गुरु बंधनस गही जवाबन कत्थन मेनर की हिम्मत उइयन। एम्है चित्रकुटा पद्दा लेखा पद्दा नू मतवार मा रहचय और एकदम पद्दा लेखा लुच्चोर लम्बड़ मा रहचय। लेकिन एंगा इवंदा शक्ति धर्मे चिच्चस चाला एंग्है मुड़मा टोंकन ता, एंग्है मुड़मा केंद्र राजी पहाड़न ता जतरा गुट्ठी गही शक्ति एंग्है मइय्याँ बरचर पद्दा नू एन 3 साल के लिए चाला टोंका केरअन। और एम्है पद्दा नू 3 साल के बाद में चौथा साल नू चार पांटो मुक्कर नू चान एकासे चानन पद्दा नू उपवास ख़क्खरा हेर्रा। और सात झन मइय्याँ गे उपवास ख़क्खरा, एन चाला आयो गे लड़ा हेर्रान। के हे चाला आयो, इन्ना निंग्है आदिवासी कुँड़ुख़रिन जगाबअना रई, निंग्है धरम सेवा नना बरआ, नहीं तो नीन पागलपंथी डहरे तरा कभी अमके काला, सच गे लेके रअदी तो, सच्चाई गे लेके होरमर मइय्याँ वास मनके, और दव लेखा एंडो बेंडो डहरे तरा, पागलपंथी डहरे तरा कभी काला अमके चिआ, और गंदा गंदा सवारी ख़क्खरी ख़द्दय गे, नेकन विषय बुते अम्म बनाए बअना का, दव लेखा धर्मेस ती प्रार्थना और आराधना नना का, कि एम्है मइय्याँ धर्मेस गही आवाज, धरती आयो गही आवाज, चाला आयो गही आवाज, एंग्है आदि शक्ति गही आवाज मनी नेका बाके बारकारिन सिखाबआलियन, अन्ने लेखम धरम ननालियय और ने हूँ पागल ना पंथी मल मंजय धरम बहिन गुठियय। और सात जनई गे उपासन, एन्ने लेखम सेमिनार की, सेमिनार नन्तार की उपास तोड़तचकम, और होरमम धरम सेवा नन्ते नन्ते कुन बूटेम धरम सेवा नन्ते रअदम। एम्है पद्दन कजलोटा नू संटोला नू अड्डोन छेछालियय, कजलोटा नू अड्डो छेछालियय, और चिआलियय नायगय मुड़य, कि एंग्है दोस मल्लो किसानर गही दोस हिके बअर की। अदिन अक्कुन मल चिआ चिआ लगदम, अक्कुन अदिन हेमतार कुटी नंजकम। ख़द्दी नू चिआलियय, किस्से और ख़ेर चिआलियय, अदिन चिआ मल चिआ लगदम। और एम अक्कुन सदा नू सदा सच गही नम्है प्राकृतिक गही सदा, सदा प्राकृतिक नम्है सदा सच गही, सच गही हिके बअर की हुरमी खुनी दतिन तरकुटियन की सदा धरम नन्ता लेकर रअदम। और अक्कुन ई धरम नन्ते नन्ते अक्कुन एंग्है आलस कोई भी कारण तरते जेल, जेल गलस, 18-19 साल एंग्है आलस जेल नू रहचस, लेकिन चाला आयो गही एंगा शक्ति और ताकत और बल चिअना गही चलते है ख़द्दारिन इमदे इमदा दव दव अड्डा नू एन पड़तचान। और एंगा ख़द्द एंग्है विश्वास उइयालियय, एंग्है कत्थन उइयालियय, आर हूँ चाला टोंका कालियय, और आर धरम नना बरआलियय। एन आरिन बआलियन कि हे धर्मे, एंग्है ख़द्द ख़र्रा नशा पान डहरे तरा काला अमके चिआ, गलत डहरे तरा काला अमके चिआ, चोर गुंडा बदमाश तरा काला अमके चिआ, लकड़ी छुकड़ी बाजी तरा अमके काला चिआ, नशा पान डहरे तरा कभी अमके काला चिआ, पढ़ना लिखना तरा ध्यान ज्ञान चिके, माता पिता गे आदर सेवा सत्कार नन्ता के, हर एक अम्बियाले एंग्है एड़पा बरोतार गही धर्म सेवा सत्कार सेवा नन्ता के बअर की एन गोहरारआलियन। अन्ने लेखम एंग्है ख़द्दय कुन दव लेखा नीकिम भी काने होरमारिन सेवा नन्नय और दव लेखा आरिन जवाब कत्था तेंगनय और दव लेखा ओक्कनय संस्कार नन्नय होरमाय गे दव लेखा और बढ़िया बढ़िया अड्डा नू ख़द्द ख़र्रा ने कासिम हूँ एन्दरा हूँ मल्ला। लेकिन एंगा ई धरती आयो गही धरती ख़ेख़ला नू बीसर कुना एन ख़द्द ख़र्रा नू कुन GPSC, UPSC पढ़तचान, डिप्लोमा पढ़तचान अक्कुन ख़द्दय, अक्कुन होरमय अपन अपन अड्डा रअनर अपन तैयारी नना लगनय, इन्ना गूटी ख़द्दय, तिरंगा ना, गुटखा ना, पान ना, बीड़ी ना, सिगरेट, एन्दरा मल मोख़नय। और हर करम नू, और ख़द्दी नू, कैसा सुंदर धोती अत्तर गे ख़द्दय मुरुख ख़ेल असनय, और धरम सेवा नना बरनय ख़द्द ख़र्रा। करम नू धोती नर के कते बेचा काने करम टोंका, अक्कुन GPSC, UPSC की तैयारी नना आर हूँ मला जनर कानय, और एवंदा दव ले नंग्है आदिवासिर गही संस्कृति, रीति रिवाजन बेचनय, नलनय, कतना सुंदर अपन रीत गीतन बेचर की बरनय, कभी लजरआ मल लगनय। से लेखा होरमा आदिवासी समाज ता ख़द्दर गे, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता ख़द्दर गे एन्ने लेखा मन्ना चाहिए, कभी लज्जे बिज्जे मल लजरना चाहिए ख़द्दय गे। अक्कुन एंग्है ख़द्दय BIT मिश्रन ती केरा दिल्ली नू, दिल्ली नू केरा इसन मने BSc final ननर के असन MSc final नंजस और MSc final ननर के अक्कुन IAS गही तैयारी नना छोटे ख़द्दस और वो मझला ख़द्दस अक्कुन BIT मिश्रन ती उरखस दरा फिर देहनी दा हनी आगरा केरस, अइय्या भी आस हूँ MSc final नंजस, दरा अक्कुन तान भी बबुस GPSC गही आस तैयारी नना लक्कर रअदस। एन्ने लेखा चाला आयो गही आशीर्वाद दुआरी, एन्ने लेखा नम्है कुँड़ुख़य चाला टोंका काले और पढ़ू लिखू ख़द्दय धर्मेस ती दुआ ने एकदम चाला आयो दुआ चिओ होरमय गे और अपन अपन एड़पा नू समाजन ख़द्द ख़र्रन परदाना रई तो चाला आयो गही ता हर मुक्कय मुक्कय गे काना चाहिए और अपन ख़द्द ख़र्रा गे दुआ नेना चाहिए। होरमय गे ले धर्मे चिच्चा जनम अपन मंदिर ख़द्दय बल्ला लक्कर आने एकदम कालर की दुआ ने चाला टोंका ते एकदम हकीकत एन चैलेंज चिएन कि हर ख़द्दय गे समाज ता आदिवासी कुँड़ुख़य गे कोहा का पोस्ट नौकरी चाकरी अगर मल लग्गिया तो एन बअन चिएन गा खेओन कौन, लेकिन बरने वाला पीढ़ी ने एरा गे तेरओ। कोहा कोहा अड्डा नौकरी चाकरी ख़क्खरओ होरमय गे आयो गही दुआ गने, धर्मेस गही मया गने, नम्है चाला टोंका ता शक्ति गने ख़क्खरओ। एन्ने लेखा नम्है चाला टोंकन शक्ति रई भाई बहिन गुट्ठियय, से ले आयो बाबा गे एन्ने लेकम सोच उइये और अपन अपन ख़द्द गे प्रार्थना आराधना नने होरमय, एकदम ख़द्द ख़र्रा जरूर सुधार मनोर और एंग्है ख़द्दन सुधरार की दव लेखा उइयन। अक्कुन नशा पानी बा, पान बीड़ी तिरंगा गुटखा तरा कभी मला। अक्कुन गोट्टे पद्दन ता आलय होरमय बअनय, कौर अबड़ा काका गर लेखा ई पद्दा भर ने मल्ले बअर की ख़द्द ख़र्रन होरमय नामे नन्नय मइय्याँ। अक्कुन नशा पान मल नन्नय ख़ने। एन्ने लेखा जिया नुम रई उर्मी, काया नुम रई, और ई नंग्है धरम और समाज नुम रई उर्मी। से ले होरमा आयो बाबाय, काले मंदिर काले, नंग्है चाला टोंका मंदिर काले, और ख़द्द ख़र्रा गे प्रार्थना आराधना धर्मेस तने के जरूर दुआ ननोत तो धर्मेस गे जरूर दया लगो, धरतीन जनम चे धर्मेस आवास मनोस होरमय मइय्याँ, और होरमय गे एड़पन सुख, शांति, मेल, प्रेम, दाना, पानी, सांस, बरकत, बुद्धि, ज्ञान, हर कुछ नंग्है चाला टोंका नुम उर्मी चीज ख़क्खरो अइय्यम। से ले बआ ख़ने कुदा कत्था रई बहिन गुटियाय, से ले नीम दमेन बातन मुंजर के एंग्है बातन अंत निंग्है परिचय तेंगा पहले। एंग्है नामे तो एन चित्रकोटा छोटका टोलिन ता हिकेन, एंग्है नामे ललिता खलखो, और एन ओन्टे समाज सेवी हूँ हिकेन, और आंगनबाड़ी सेविका हिकेन, तो इमदम कत्था एन तेंगर के एंग्है बातन अंत ननेन। होरमारिन सौंसे जिया तरती जय धरम। एन्ने लेखा होरमय कालर की प्रार्थना और आराधना के होरमय जोर से ताली खड़का। मनो। जय धरम। जय धरम। जय धरम। दगे भजन ओन्टा पाड़ा दगे। ई लास्ट वीडियो रओ। तरते ओन शब्द बअदन। हाँ। यानी दव दव कत्थन तेंगिया ललिता दई नम्है समाज नू बरअर की से ले ललिता दई, एंगा तरते बहुत बहुत धन्यवाद बअदन। दगे ठीक ताली खड़का। दगे भजन पाड़ा ता ओन्टा। ला मइय्याँ तबे इन्निम तेंगेन तनिकुन ओन्टे भजन। होरमय संगे चिके दव लेखा। बरा भैया रो, ओ बरा बहिनी रो, चाला टोंका कालो, ओ तो संगे संगे। बरा भैया रो, ओ बरा बहिनी रो, चाला टोंका कालो, ओ तो संगे संगे। ए आयंग गही होमा पाड़ा गे, धर्मेस गही ना, ए आयंग गही होमा पाड़ा गे, धर्मेस गही ना,